अगर आप भी चाहतनी कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूली जा। अभी रउआ लोग सुन रहल बानी मुरारी अनमोल के आवाज। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। डीजे मिठू राजा पटसोनी। म्यूजिक बाय अनिल आनंद। सुन हो यार ससुराल भतारा बहुते मरले बा। सुन हो यार ससुराल भतारा बहुते मरले बा। खाना न बनवली देले बगारी, खाना न बनवली देले बगारी। मारी मारी पैना तोड़ले बारे यारा, मारी मारी पैना तोड़ले बा। सुन हो यार आव ससुराल भतारा बहुते मरले बा। खाना न बनवली देले बगारी, मारी मारी पैना तोड़ले बा। डीजे मिठू मारी मारी पैना राजा पटसोनी। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। मारी मारी पैना तोड़ले बा। तोड़ले बा। अइले बाजार से कुटी के होता हरी, सारी गरमी दिल हम पुकारी रे यारवा, सारी गरमी दिल हम पुकारी, सारी गरमी दिल हम पुकारी। अइले बाजार से कुटी के होता हरी, सारी गरमी दिल हम पुकारी रे यारवा, सारी गरमी दिल हम पुकारी। मरले बमार बखत खपार, मरले बमार बखत खपार। तब न पियावा छोड़ले बा। खाना न बनवली देले बगारी, खाना न बनवली देले बगारी। मारी मारी लाठी तोड़ले बारे यारवा, मारी मारी लाठी तोड़ले बा। डीजे मिठू मारी मारी पैना राजा पटसोनी। अभी रउआ लोग सुन रहल बानी मुरारी अनमोल की आवाज। म्यूजिक बाय अनिल आनंद। मारी मारी पैना तोड़ले बा। रहे के मन न करे ससुराल में, जय राम जख्मी आव कवनो तुहाल में, जय राम जख्मी आव कवनो तुहाल में, जय राम जख्मी आव कवनो तुहाल में। रहे के मन न करे ससुराल में, जख्मी जय राम आव कवनो तुहाल में, जख्मी जय राम आव कवनो तुहाल में। मुरारी अनमोल माने ना, मुरारी अनमोल माने ना। सगरी सक्रिया बहुत खाना न